ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਅੱਜ ਮੈਂ ਆਪਣੀਆਂ ਅਗਲੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਵਿਤਾਵਾਂ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਰੂਬਰੂ ਕਰ ਰਹੀ ਹਾਂ ਅਤੇ ਮੈਂ ਉਮੀਦ ਕਰਦੀ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੀਆਂ ਕਵਿਤਾਵਾਂ ਵਧੀਆ ਲੱਗਣਗੀਆਂ। ਪਹਿਲੀ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਕਵਿਤਾ ਜੋ ਤੁਹਾਡੇ ਰੂਬਰੂ ਕਰ ਰਹੀ ਹਾਂ ਉਹ ਹੈ ਰਾਜ। ਇਹ ਇੱਕ ਰਾਜ ਹੈ ਕੋਈ ਕਹਾਣੀ ਨਹੀਂ, ਇਹ ਇੱਕ ਰਾਜ ਹੈ ਕੋਈ ਕਹਾਣੀ ਨਹੀਂ, ਤੂੰ ਇਸਨੂੰ ਬਸ ਰਾਜ ਹੀ ਰਹਿ ਜਾਣ ਦੇ, ਤੂੰ ਇਸਨੂੰ ਬਸ ਰਾਜ ਹੀ ਰਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਸਭ ਤੋਂ ਛੁਪਾ ਲੈਣਾ ਮੈਂ ਦਰਦ ਆਪਣਾ, ਸਭ ਤੋਂ ਛੁਪਾ ਲੈਣਾ ਮੈਂ ਦਰਦ ਆਪਣਾ, ਤੂੰ ਦਰਦ ਨੂੰ ਕੇਵਲ ਮੈਨੂੰ ਹੀ ਸਹਿ ਜਾਣ ਦੇ, ਤੂੰ ਦਰਦ ਨੂੰ ਕੇਵਲ ਮੈਨੂੰ ਹੀ ਸਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਮੇਰੇ ਹੰਝੂਆਂ ਦੀ ਕੀਮਤ ਤਾਂ, ਮੇਰੀ ਹੰਝੂਆਂ ਦੀ ਕੀਮਤ ਤਾਂ ਕੇਵਲ ਮੈਨੂੰ ਹੀ ਪਤਾ ਹੈ, ਬਸ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਹੀ ਨੈਣਾਂ ਵਿੱਚੋਂ ਵਹਿ ਜਾਣ ਦੇ, ਬਸ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਹੀ ਨੈਣਾਂ 'ਚੋਂ ਵਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਸੁਪਨਿਆਂ ਦੇ ਮਹਿਲ ਤਾਂ ਦੋਵਾਂ ਨੇ ਹੀ ਉਸਾਰੇ, ਸੁਪਨਿਆਂ ਦੇ ਮਹਿਲ ਤਾਂ ਦੋਵਾਂ ਨੇ ਹੀ ਉਸਾਰੇ, ਰੋਈ ਨਾ ਸਾਡੇ ਇਹਨਾਂ ਮਹਿਲਾਂ ਨੂੰ ਢਹਿ ਜਾਣ ਦੇ, ਰੋਈ ਨਾ ਸਾਡੇ ਇਹਨਾਂ ਮਹਿਲਾਂ ਨੂੰ ਢਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਹੁਣ ਬੋਲ ਕੇ ਮੈਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੀ ਆਖਾਂ, ਹੁਣ ਬੋਲ ਕੇ ਮੈਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੀ ਆਖਾਂ, ਬਸ ਚੁੱਪ ਨਾਲ ਹੀ ਸਭ ਕੁਝ ਕਹਿ ਜਾਣ ਦੇ, ਬਸ ਚੁੱਪ ਨਾਲ ਹੀ ਸਭ ਕੁਝ ਕਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਦੁੱਖ ਜਰ ਕੇ ਖੁਦ ਦੁੱਖ ਬਣ ਗਏ ਹਾਂ, ਦੁੱਖ ਜਰ ਕੇ ਖੁਦ ਦੁੱਖ ਬਣ ਗਏ ਹਾਂ, ਬਸ ਇੱਕ ਦੁੱਖ ਹੋਰ ਸਹਿ ਜਾਣ ਦੇ, ਬਸ ਇੱਕ ਦੁੱਖ ਹੋਰ ਸਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਆਪਣਾ ਦਰਦ ਤਾਂ ਕੇਵਲ ਆਪਣਾ ਹੀ ਹੁੰਦਾ, ਆਪਣਾ ਦਰਦ ਤਾਂ ਕੇਵਲ ਆਪਣਾ ਹੀ ਹੁੰਦਾ, ਤੂੰ ਚੁੱਪ ਚਾਪ ਮੈਨੂੰ ਦਿਲ ਵਿੱਚੋਂ ਲੈ ਜਾਣ ਦੇ, ਤੂੰ ਚੁੱਪ ਚਾਪ ਮੈਨੂੰ ਦਿਲ ਵਿੱਚੋਂ ਲੈ ਜਾਣ ਦੇ। ਅਗਲੀ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਕਵਿਤਾ ਹੈ ਸੋਚ ਦੇ ਖੰਭ। ਆਪਣੀ ਸੋਚ ਦੇ ਖੰਭਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰਾ ਠੀਕ ਰੱਖ, ਆਪਣੀ ਸੋਚ ਦੇ ਖੰਭਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰਾ ਠੀਕ ਰੱਖ, ਕਿਸ ਗੱਲ ਦਾ ਤੂੰ ਕਰੇ ਗਰੂਰ ਸੱਜਣਾ, ਕਿਸ ਗੱਲ ਦਾ ਤੂੰ ਕਰੇ ਗਰੂਰ ਸੱਜਣਾ, ਹੁਕਮ ਬਿਨਾਂ ਨਾ ਪੱਤਾ ਕੋਈ ਹਿੱਲਣਾ ਏ, ਹੁਕਮ ਬਿਨਾਂ ਨਾ ਪੱਤਾ ਕੋਈ ਹਿੱਲਣਾ ਏ, ਫਿਰ ਕਿਸ ਗੱਲ ਦਾ ਤੈਨੂੰ ਸਰੂਰ ਸੱਜਣਾ, ਫਿਰ ਕਿਸ ਗੱਲ ਦਾ ਤੈਨੂੰ ਸਰੂਰ ਸੱਜਣਾ। ਫਲ ਬੂਟਿਆਂ ਦਾ ਪੱਕਣਾ ਅਨੁਸਾਰ ਕੁਦਰਤ, ਫਲ ਬੂਟਿਆਂ ਦਾ ਪੱਕਣਾ ਅਨੁਸਾਰ ਕੁਦਰਤ, ਭਾਵੇਂ ਬੂਟਿਆਂ ਨੂੰ ਲੱਗਿਆ ਹੋਵੇ ਭਰਮਾ ਬੂਰ ਸੱਜਣਾ, ਭਾਵੇਂ ਬੂਟਿਆਂ ਨੂੰ ਲੱਗਿਆ ਹੋਵੇ ਭਰਮਾ ਬੂਰ ਸੱਜਣਾ। ਗੱਲ ਗੱਲ 'ਤੇ ਨੁਕਸ ਜੇ ਤੂੰ ਛਾਂਟਣੇ ਨੇ, ਗੱਲ ਗੱਲ 'ਤੇ ਨੁਕਸ ਜੇ ਤੂੰ ਛਾਂਟਣੇ ਨੇ, ਤਾਂ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਤੂੰ ਝਾਕ ਜ਼ਰੂਰ ਸੱਜਣਾ, ਤਾਂ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਤੂੰ ਝਾਕ ਜ਼ਰੂਰ ਸੱਜਣਾ। ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਤਾਂ ਹਰ ਕੋਈ ਪੂਰੀ ਵਾਹ ਲਾਉਂਦਾ, ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਤਾਂ ਹਰ ਕੋਈ ਪੂਰੀ ਵਾਹ ਲਾਉਂਦਾ, ਜੇ ਹੋਵੇ ਨਾ ਕਿੱਧਰੋਂ ਕੋਈ ਮਜਬੂਰ ਸੱਜਣਾ, ਜੇ ਹੋਵੇ ਨਾ ਕਿੱਧਰੋਂ ਕੋਈ ਮਜਬੂਰ ਸੱਜਣਾ। ਨਿੱਤ ਦੇ ਝਗੜਿਆਂ 'ਚੋਂ ਕੀ ਇਹ ਨਿਕਲਣਾ, ਨਿੱਤ ਦੇ ਝਗੜਿਆਂ 'ਚੋਂ ਕੀ ਇਹ ਨਿਕਲਣਾ, ਪ੍ਰੀਤ ਨੇ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹੋ ਜਾਣਾ ਏ ਤੇਰੇ ਤੋਂ ਦੂਰ ਸੱਜਣਾ, ਪ੍ਰੀਤ ਨੇ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹੋ ਜਾਣਾ ਏ ਤੇਰੇ ਤੋਂ ਦੂਰ ਸੱਜਣਾ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹੋ ਜਾਣਾ ਏ ਤੇਰੇ ਤੋਂ ਦੂਰ ਸੱਜਣਾ। ਅਗਲੀ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਕਵਿਤਾ ਉਹ ਹੈ ਕਲਮ ਦੀ ਤਾਕਤ। ਕਲਮ ਦੀ ਸੁਰ ਕਦੇ ਬਾਗੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਕਲਮ ਦੀ ਸੁਰ ਕਦੇ ਬਾਗੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਸਿਰਫ ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਹੀ ਬਾਗੀ ਲੱਗਦੀ ਏ, ਸਿਰਫ ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਹੀ ਬਾਗੀ ਲੱਗਦੀ ਏ। ਲਿਖਣ ਨੂੰ ਤਾਂ ਭਾਵੇਂ ਕੁਝ ਵੀ ਲਿਖ ਦਿਓ, ਪਰ ਕਲਮ ਤਾਂ ਸੱਚ ਦੇ ਪਿੱਛੇ ਭੱਜਦੀ ਏ, ਪਰ ਕਲਮ ਤਾਂ ਸੱਚ ਦੇ ਪਿੱਛੇ ਭੱਜਦੀ ਏ। ਇਸਦੀ ਤਾਕਤ ਨੂੰ ਤਾਂ ਲਿਖਾਰੀ ਹੀ ਜਾਣੇ, ਇਸਦੀ ਤਾਕਤ ਨੂੰ ਤਾਂ ਲਿਖਾਰੀ ਹੀ ਜਾਣੇ, ਕਿ ਇਹ ਸੱਚ ਲਿਖਦੀ ਨਾ ਡਰਦੀ ਏ, ਇਹ ਸੱਚ ਲਿਖਦੀ ਨਾ ਡਰਦੀ ਏ। ਝੂਠ ਫਰੇਬ ਗੁਲਾਮੀ ਨਾ ਹੀ ਝੱਲਦੀ, ਝੂਠ ਫਰੇਬ ਗੁਲਾਮੀ ਨਾ ਹੀ ਝੱਲਦੀ, ਫਿਰ ਵੀ ਹਰ ਜ਼ੁਲਮ ਆਪਣੇ 'ਤੇ ਜਰਦੀ ਏ, ਫਿਰ ਵੀ ਹਰ ਜ਼ੁਲਮ ਆਪਣੇ 'ਤੇ ਜਰਦੀ ਏ। ਕਲਮ ਦੀ ਸਿਆਹੀ ਇੰਨੀ ਪੱਕੀ ਦੋਸਤੋ, ਕਲਮ ਦੀ ਸਿਆਹੀ ਇੰਨੀ ਪੱਕੀ ਦੋਸਤੋ, ਜੇ ਲਿਖ ਦੇਵੇ ਸੱਚ ਤਾਂ ਉਹੀ ਕਰਦੀ ਏ, ਜੇ ਲਿਖ ਦੇਵੇ ਸੱਚ ਤਾਂ ਉਹੀ ਕਰਦੀ ਏ। ਇਹ ਵੀ ਇਨਸਾਨਾਂ ਵਾਂਗੂੰ ਦਰਦ ਹੰਡਾਉਂਦੀ, ਇਹ ਵੀ ਇਨਸਾਨਾਂ ਵਾਂਗੂੰ ਦਰਦ ਹੰਡਾਉਂਦੀ, ਪ੍ਰੀਤ ਇਸਦਾ ਦਰਦ ਵੰਡਾਉਂਦਾ ਕੇਵਲ ਦਰਦੀ ਏ, ਇਸਦਾ ਦਰਦ ਵੰਡਾਉਂਦਾ ਕੇਵਲ ਦਰਦੀ ਏ।
इसका दर्द वंडाउंदा केवल दर्द ही है। हुण अगली जिहड़ी कविता है, दुखां दी भारी गठड़ी साढ़े कोलों चुकी नहीं जानी। दुखां दी भारी गठड़ी साढ़े कोलों चुकी नहीं जानी। जे तुर भी पए राह अपने, जे तुर भी पए राह अपने, थकियां तो सुट्टी नहीं जानी, थकियां तो सुट्टी नहीं जानी। रस्ते च बैठ के आराम करदियां किंज तेरी करांगे उड़ीक वे। रस्ते च बैठ के आराम करदियां किंज तेरी करांगे उड़ीक वे। तू हर वारी भुल जावें मिलने दी दे की तारीख वे। तू हर वारी भुल जावें मिलने दी दे की तारीख वे। सानू सुन्ना सुन्ना राह लगना, सानू सुन्ना सुन्ना राह लगना, नाल अपना ही तुरना परछावां। कित्थों चले कित्थे आ पहुंचे, सानू खुद दा ना पता सिर नावा, सानू खुद दा ना पता सिर नावा। आउंदा जांदा मिलना ना कोई, साथी सारे सुन्ने रस्ते ते जंगल बेले। आउंदा जांदा मिलना ना कोई, साथी सारे सुन्ने रस्ते ते जंगल बेले। असी उड़ीकां हुण छड्ड दित्तियां बस कब्रिस्तान छोणे मेले। असी उड़ीकां हुण छड्ड दित्तियां बस कब्रिस्तान छोणे मेले, कब्रिस्तान छोणे मेले। अगली जिहड़ी मेरी कविता हो जिंदगी दे नाल संबंधित है, क्योंकि असी देखो जिंदगी सारी जिउ रहे हां, पर साढ़े चो बहुते लोग इदां दे हुंदे ने जिहड़े जिंदगी नूं सिर्फ कट्टदे ने। असी जिंदगी कट्टण लई नहीं आए, असी जिंदगी जिउण लई आए हां। ते मैं उम्मीद करदी हां कि इह मेरी कविता तुहानूं वधिया लगेगी, प्रेरणादायक कविता एक जिंदगी। पल पल मरण नालों चंगा है, पल पल मरण नालों चंगा है कि सिख लईए जिंदगी जिउणी, सिख लईए जिंदगी जिउणी। एक वार ते मुक्कणे तो बाद, एक वार ये मुक्कणे तो बाद, फिर मुड़ ना थिउणी, फिर मुड़ ना थिउणी। अपने हंजू आप पैणे पूंझने, अपने हंजू आप पैणे पूंझने। रोंदी अख किसे ना वराउणी, ते रोंदी अख किसे ना वराउणी। खंभ ला के खुशियां जे किते उड गईयां, खंभ ला के खुशियां जे किते उड गईयां। तां जान सदा दुखां ने सताउणी, तां जान सदा दुखां ने सताउणी। दुख सह के भी खुश रहना सिख लो, दुख सह के भी खुश रहना सिख लो। दुखियां नूं किसे फतेह ना बुलाउणी, दुखियां नूं किसे फतेह ना बुलाउणी। दुख सुख दे हर विंगे टेढ़े मोड़ ते, दुख सुख दे हर विंगे टेढ़े मोड़ ते। जिंदगी ने जिंद बार बार अजमाउणी, जिंदगी ने जिंद वार वार अजमाउणी। सब कोशिशां बेकार हो जानियां, सब कोशिशां बेकार हो जानियां। लख कोशिशां दे नाल भी इह मुड़ के ना थिउणी, लख कोशिशां दे बाद भी इह मुड़ के ना थिउणी। बैठे सदा किसे ने ना रहना इत्थे, बैठे सदा किसे ने ना रहना इत्थे। लोको जिंद बस चार दिन दी पुराणी, लोको जिंद बस चार दिन दी पुराणी। पल पल मरण नालों चंगा है कि सिख लईए जिंदगी जिउणी, कि सिख लईए जिंदगी जिउणी। अगली जिहड़ी मेरी कविता वह है एहसास। हर एक नूं एहसास हुंदा है, हर एक नूं एहसास हुंदा है, पर सिर्फ अपने ही दर्द दा, पर सिर्फ अपने ही दर्द दा। ना औरत ही औरत नूं समझदी ऐ, ना औरत ही औरत नूं समझदी ऐ। इहो ही हाल है हर एक मर्द दा, इहो ही हाल है हर एक मर्द दा। किसे ते कोई असर ही नहीं हुंदा, किसे ते कोई असर ही नहीं हुंदा। किसे लाचार व्यक्ति दी अर्ज दा, किसे लाचार व्यक्ति दी अर्ज दा। हर शह ते अपना हक समझे, हर शह ते अपना हक समझे। कम भी करे बस अपनी ही गरज दा, कम भी करे बस अपनी ही गरज दा। सब मर्जां दे इलाज तां हो सकदे ने, सब मर्जां दे इलाज तां हो सकदे ने, पर संभव नहीं इलाज इस मर्ज दा, पर संभव नहीं इलाज इस मर्ज दा। प्रीत तेरे दसण तो बिना ही लोक, प्रीत तेरे दसण तो बिना ही लोक।
क्यों नहीं समझ सकते फलसफा अपने फर्ज का, क्यों नहीं समझ सकते फलसफा अपने फर्ज का। मैं उम्मीद करती हाँ ये सारिया मेरी कवितावान मेरिया अपनी लिखिया हुई ने तुहानू वधिया लगनगियां। तो एक मैं थोनों सारे ने भी कहना चाहनी हूँ भी अपने सारे के अंदर कोई ना कोई गुण होंदा है, क्रिएटिविटी होंदी है, तुसी उन्हां चीज़ां नू दबाओ ना। अपना कलम पेन पेंसिल कॉपी जो चीज़ थोड़े कोल है तुसी चको, अपने थोड़े विचार ने तुसी वो लिखो, कोई थोड़े मन च कहानी आ रही है कविता आ रही है जरूर लिखो। क्योंकि जदों असी कोई इस तरह का काम करते हैं तो असी जिहड़े बाकी काम ने जिन्हां नू असी कई बार बोझ भी समझते हुंदे आ, थकावट सानू हो जाती है काम करदे नू, पर साडे इस तरह जिहड़े काम ने सानू खुशी दिंदे ने। ते बाकी वैसे भी जदों असी अपने काम इहो जिहे आप कर रहे हां जिहड़े साडे च टैलेंट है गुण असी उहनू बाहर कढ़दे आ, तां इस तों ज़्यादा वड्डी खुशी सानू होर की हो सकती है। क्योंकि कई इदां हुंदा ना भी मौका नहीं मिलता, जिवें मैं भी हाल तक अपनी कोई जिहड़ी बुक पबलिश नहीं करवाई, पर मैं कोशिश कर रही हाँ कि मेरी बुक भी पबलिश हो जाए ते मैं इदा भी थोड़े नाल शेयर करती रहा। ते तुसी भी जेकर थोड़े कोल कोई इदां दी कविता हुंदी है जरूर तुसी शेयर करया करो। ते क्योंकि इहदे नाल अज असी कोई छोटा काम कर रहे हैं, कल उहदे बेस ते असी वड्डा काम भी कर सकते हैं। बहुत बहुत धन्यवाद जी।